गोविंद पुंडरीकाक्ष रक्षमा शरणागत विष्णु रतिह पूर्णि प्रदेश ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे एकादशी भूत तिथु भृगवासरे वर्षा ऋतु काम क्रोध लोभ शोष निवारण तन्मिते श्री शनिश्चर महाग्रह चरणारविंदे अष्टम वार्षिक उत्सव यज्ञ तन्मिते विश्व शांति ग्राम शांति राज्य शांति नाम देवदास मथुरापुर पाटण मंगल कन्या संकल्प विचामात्र मंगल संकल्प राज्य विश्व पृथ्वी मंगल संकल्प विष्णु अताहिक द्वाहिक त्राहिक साकर्षिक अर्जामिक मुहूर्तिक एतन्मध्ये मम गृहे सग्रामे सपृथिवी सविश्व स्वराज्य मंगल कन्यते श्रीविद्या उत्कलदेशे भारतवर्षे जम्बूद्वीपे विरजा पुरुषोत्तम अंतर्ताळे पंचतीर्थ सप्ततीर्थ पंचभट्ट चतुर्धाम चतुर्वेद चतुर्पुरुष चतुर्पाशाय संतुष्टे भव संकल्प्य कुर्भ्य भवन्तु कांसकेषु तन्मिते अशुभ फल निर्भूत शुभ फल प्राप्त तन्मिते गृहवे बद्ध कर्म पुण्याभ्य संकल्प कुर्भ्य असमन संकल्प
पढ़ाना पड़ो पढ़ाना पड़ो ठंडा पीलुणी वर्षा ठंडा पीलुणी कुछ ठंडा पीलुणी दे बोतल दे फिर क्षीराभिषेक पठने मंगल राज्यर मंगल विश्व मंगल पृथ्वी शांति शरीर आरोग्य मनोवांछा पूर्ण सहनिष्ठ शांति तन्मिते मम परिवार मंगल तन्मिते संतुष्ट
বৃহস্পতিরধাতু ওম সন্নদেবরভিষ্টয়ং আপভবন্তু পিতয়ে সংযোগ করমস্পতি শনিশ্চর মহেন্দ্রায় নমঃ কান্দাত কান্দাত করভন্তি রহমান্দ্রায় নমঃ কেতু প্রন্দে কেতু মহেন্দ্রায় নমঃ কথায়া গর্ভসম্মুখ দেব ভক্ত শনিশ্চর সাইডে এটা সাইড आप शांति पृथ्वी शांति जगमान हेता तो सकल वास बांधव आसक्ति शिशुभद्रा देवी श्री सुभद्रा देवी स्वाहा शिशुभद्रा देवी श्री सुभद्रा महाराजाय स्वाहा शिशुभद्रा अग्नि संतुष्टे मंड संतुष्टे जगमानस्य सुखिनो भवः कृष्ण पुरुषे जिनिष पुरुषे भैरवोपस्थितं दुर्गे भगवती मां नारायण ग्रामदेव स्वाहा नारायण ग्रामदेव स्वाहा ग्रामदेव नारायणी श्री सुभद्रा महाराजाय स्वाहा शिशुभद्रा महाराजाय श्री सुभद्रा महाराजाय स्वाहा शिशुभद्रा महाराजाय श्री सुभद्रा महाराजाय स्वाहा शिशुभद्रा महाराजाय अग्नि संतुष्टे मंड संतुष्टे जगमानस्य सुखिनो भवः कृष्ण पुरुषे जिनिष पुरुषे भैरवोपस्थितं दुर्गे भगवती मां नारायण ग्रामदेव स्वाहा
দেবতা গ্রামদেবতী নারায়ণ স্বাহা গ্রামদেবতী নারায়ণ নারায়ণ দেবে অতি সন্তুষ্টে মন্দ সন্তুষ্টে দেবানস্য সুখিনং ভব সকপ্রাণ আমি সর্বদাপ্রহারি নবদাপ্রহারি মারতাতো শশিখণ্ডমৌলি লঙ্কেশ সম্পূর্তিকাত পরমা পায়াপনাদ পরমেশ্বরেব পুষ্পদামহে সুগন্ধি পুষ্টিবর্ধন উপারকম্যবন্ধনা ইষ্টমোগৈরমা শ্রীরামকেশ্বরায় স্মরেশ্বর প্রতিদিশ শ্রীনিয় কণ্ঠম তথা শ্রীলঙ্কিশ্বর প্রভু ধর্মসিংহাসনভূত ভূললিকা সিংহেশ্বর সর্বিত সময় দুর্বশিব সোমনাথায় শাসন শ্রীপাদ সমুদ্রায় স্বাহা শ্রীপাদ সমুদ্রায় শ্রীপাদ সমুদ্রায় স্বাহা শ্রীপাদ সমুদ্রায় শ্রী নারায়ণ দেবে সকপ্রাণ আমি সর্বদাপ্রহারি নবদাপ্রহারি মারতাতো শশিখণ্ডমৌলি লঙ্কেশ সম্পূর্তিকাত পরমা পায়াপনাদ পরমেশ্বরেব পুষ্পদামহে সুগন্ধি পুষ্টিবর্ধন উপারকম্যবন্ধনা ইষ্টমোগৈরমা শ্রীরামকেশ্বরায় স্মরেশ্বর প্রতিদিশ শ্রীনিয় কণ্ঠম তথা শ্রীলঙ্কিশ্বর প্রভু ধর্মসিংহাসনভূত ভূললিকা সিংহেশ্বর সর্বিত সময় দুর্বশিব সোমনাথায় শাসন
କରିବା ଗୋଟେ ନୂଆଟେ କିଣା ହେବ ମୋତେ ଯେ ପଇସା ନାହିଁ ଟପ ମାରିବାକୁ ପଇସା ଅଛି ନା ନାଇଁ? ପୋମାରେ ପଇସା ନାହିଁ କି 100 200 କେତେ 3000 ମେମୋଟା ପଡ଼ିବ ଏବେ 500 ବାହାରେ ପାସପୋର୍ଟ ବାଲାର ଫଟୋ ଗୋଟେ ଉଠା ହେଇଛି ଆଉଥରେ ଉଠେଇଦେବା
ଆରେ ସାନୁ ତ ଭିଡ଼ିଓ କରୁଛୁ ମାଇଲା ଆଜି